ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਸਾਥ ਸੰਗਤ ਸਾਡੀ YouTube ਚੈਨਲ ਚ ਆਪ ਦਾ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਸਵਾਗਤ ਹੈ ਆਪ ਜੀ ਨੂੰ ਅੱਜ ਅੰਮ੍ਰਿਤ ਕੀਰਤਨ ਵਿਖੇ 111 ਅੰਕ ਤੇ ਸ਼ਬਦ ਸੁਭਾਏ ਮਾਨ ਹੈ ਬੰਦ ਪਾਇਆ ਮੇਰੇ ਸਤਿਗੁਰੂ ਪੂਰੇ ਹੋਈ ਸਰਬ ਕਲਿਆਣ ਸਾਥ ਸੰਗਤ ਜੀ ਇਹ ਸ਼ਬਦ ਗਾਇਨ ਕਰਵਾ ਰਹੇ ਆ ਪਹਿਲਾ ਸ਼ਬਦ ਪੂਰਾ ਗਾਇਨ ਕਰਾਂਗੇ ਮੇਰੇ ਪੈਰਾਂ ਤੇ ਸਕਿੱਲ ਤੇ ਆਪ ਜੀ ਅਸ ਨੂੰ ਗਾਇਨ ਕਰਕੇ ਆਪ ਕਟਨ ਦੀ ਕਿਰਪਾਲਤਾ ਕਰਨੀ ਉਸ ਤੋਂ ਪ੍ਰਾਂਤ ਆਪ ਜੀ ਨੇ ਫਿਰ ਨਾਲ ਵੀ ਗਾਇਨ ਕਰਕੇ ਦੱਸਾਂਗੇ ਜੀ ਸ਼ਬਦ ਨੂੰ वण करो जी वागुरु जी का खालसा वाहगुरू जी की फतेह I'm thank you

रे सा बंद पाया मेरे सै गुर रे ग सन्द पाया मेरे सै गुर गुर बन्ध पाया मे सै गुर गरे सद्गुरु

sare maa oyi sara ba kalyana kalyana gare sare kalyana oyi sara ba kalyana. सारे मगर सारे मगर ओ सरप कन्याठ वन्द पाया मे सैगुर पे परप कन्या सा साथ दप दप गरे सच सा मेहरमन क पदपग रे ग्रे सच सा साथ मेहरमन सच सत् मेहरबा गे मे, सद् मेहरबा गा, करे गारे मेहानचा साई सत मेहरबान बंद बंद पाया में पूरे पूरे पो सरप पर न बंद पाया मेरे साथ पूरे पे सरप पर न खे कर अपने सदा सदा रंगमान सदा सदा रंग मान सदा रंग सा निधनी धनी पद सदा रंगमान सा निधनी पद सदा सदा रंगमान सदा सदा रंगमान Sat Nida Nipadha Sada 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 Rangman Dapa riga Sare Sada Sada Rangman Dapa riga Sare Sada Sada पाया मेरे साई गुरपुपुर कलिया पाया मेरे साई गुरार वो वही, वाहिगुरु जी का खालसा वाहिगुरु